नमस्कार। तर्के बहुदूर कार्यक्रम गोटे नुआ अध्याय को मु आपण मानक स्वागत करुच्ची। कथारे कहती मनुष्य देहे दिव्य ज्ञान देखी संतोष भगवान। कथाटा जेतेबेले विचार को निया जाए सेतेबेले मन भितर स्वतः प्रश्न उठे, जगत रे जिते आमे मनीष अच्छे समस्तଙ୍କ भितर कौन सतरे दिव्य ज्ञान अच्छी? जदि दिव्य ज्ञान थांता इते कुकर्म मनुष्य कहीं करूथांता? मानव समाज उपरे मनुष्यकृत विपत्ति एते कहीं पड़ता? ताहले निश्चित रूप से सबु मनुष्य ठारे दिव्य ज्ञान नाही। पुणी विचार को आसे किछि किछि मनुष्य अति उच्चकोटीर जीवन शैली यापन करती जहाँ को आमे जीवनर आदर्श रूप से भी ग्रहण करे। तेणु प्रकृत में मानव देहरे दिव्य ज्ञान थाए कि एमती गोटे प्रश्न यदि प्रस्तुत करा जाए ए प्रश्नर भी समाधान हवा दरकार। ये समाधान करने आसतु स्वागत करवा आम मान गहण को अतिथि मानक। आम गहण में अच्छा प्रोफेसर डॉक्टर सुभाष चंद्र दास महोदय। सार नमस्कार, स्वागतम। जय जगन्नाथ। स्वागत करवा युवा डाक्तर अंशुमान करम को। नमस्कार आज्ञा, स्वागतम। मु 10 ରୁ 20 सेकेंड रे प्राथमिक पर्यायर आपणकर मत नापी चाहिए। मनुष्य देह दिव्य ज्ञान देखी संतोष भगवान। प्रकृत में कौन मनुष्य देह दिव्य ज्ञान अच्छी? मनुष्य देहर दिव्य ज्ञान निहाती भाव अच्छी। से दिव्य ज्ञानर एक परिसीमा कहले अत्युक्ति हेबनी। कहीं से दिव्यत्वर सृष्टि एवं ता भीतर दिव्यत्व भरी रही से जानिले से मनुष्य हम। तेणु जाना दरकार। ठीक अच्छे, अधिक आलोचना तो निश्चय करवा। आपन कौन कहे डाक्तर जी? प्रथम कथा है मनीष किए, ता पाखरे किपरि ज्ञान अच्छी, से ज्ञान दिव्य ज्ञान हो पारिबो न हो पारिबो ए सब विचार न करी आमे जदि कहीदा कि मनीष देह दिव्य ज्ञान अच्छी, एटा मु भावुची अनुचित हम। कथाटा युक्तियुक्त हेनी। ठीक अच्छे, आसतु आगे टे भल भाव जानापी चेष्टा करवा। प्रथम हूँ यार पृष्ठभूमि। कौ पृष्ठभूमि रे श्रीमद् भागवत रे एक कथा कहगले सर? जो भागवतर तत्व रही ए गुरु तत्व रही, दिव्य ज्ञान तत्व रही, आध्यात्मिक ज्ञान रही, सृष्टि तत्व रही। तेणु ये सब परस्पर भितर गोटे समन्वयात्मक ग्रंथ हूँ भागवत। तेणु आम सृष्टि को जो विचार करवा, सृष्टि रे प्रत्येक प्राणी की जो भगवान सृष्टि करछंती से एक परिपूर्ण मानव तैयारी करने से उद्देश्य रही। से उद्देश्य साधन करने सी प्रकृत में मानव तैयारी करें कि ना अनुकरण करने प्रकृत से जो सृष्टि तैयारी कले प्रकृत में भगवान को से ग्रहण करुँच कि ना, गुरु हिसाब से ग्रहण करुँच ना, अचिंत्य पुरुष भाव में ग्रहण करुँच ना, से आराध्य भाव में ग्रहण करुँच। तेणु सृष्टिक्रम एक कथाटी कहुचे प्रकृत में भगवान जहाँ सृष्टि कले सी तार फलटा को से भाव में देखिपारे कि तेणु प्रकृत मनुष्य परिपूर्ण मनुष्य करने से कथाटी उठुची भागवत। मैंने यार पूर्वपद यह थिला जे अंते मनुष्य सृष्टि कला दक्षिण आनंद होइला, अर्थात भगवान सबु जीव सृष्टि कला परे गोटे मनुष्य परी जीवटी सृष्टि कले जी गोटे स्वयं संपूर्ण जीव। तेणु भगवान को विचारधारा रे जे ये जीवटी दिव्य ज्ञान अधिकारी माने आध्यात्मिक ज्ञान ये पाई परिवो, ये मते प्राप्त हो पारिवो, यही दृष्टि बोधे दिव्य ज्ञानी बोली कहा जायछि। आपण ये जो भावटी को भागवतंकर यही भावटी को कौन गोटे युवपीढ़ी कौन विचार करिवो? भागवत आड़ को युवपीढ़ी ये सब गोटे पुराण रे आमर जो मत्स्यावतार कथा कहगला, मत्स्यावतार दीटा मुख्य लक्ष्य थिला। गोटे थिला आपणकर वेदर उद्धार, आ गोटे थिला से राक्षस बध करवा। वेदर उत्पत्ति कौन पाई हैला? ब्रह्मा जेतेबेले निजर सबू सृष्टिर रचना फचना करदेले सी भाविले कि आउ किछि ज्ञान वेद, ए 4 वेद 4टा शिशु भाव में जन्म होते ब्रह्मलोक थिले। तांकु ए असुरटी ब्रह्मलोक चोरी करिकी नेला, से नहीं रखला पर ताकू उद्धार करने विष्णु गले। वेद को कौन कहला? वेद होउचंती ब्रह्मा को विष्णु देइथिबा दिव्य ज्ञान। विष्णु जो दिव्य ज्ञान ब्रह्मा को देइथिले, विष्णु तांको कहिथिले कि तुम एटा को सुरक्षित भाव में रखिवो। से एटा को सुरक्षित रखिया पई वेद 4टा पिला वेद होइकी जन्म नेले। तेणु जदि आमे सेई भाव में भाविबा ता माने दिव्य ज्ञानटी ए 4 वेद रे ही अछि, समाहित होइकी अछि। विष्णुंकर स्वयं वाणी, गीता भगवान विष्णुंकर वाणी, एई गुडा हैला दिव्य ज्ञान जोटा कि स्वयं प्रभु निज मुहरु कहिचंदी। से ज्ञानटा सबु मनीष पाखे थिबो बोली आवश्यक नुहे। गुड़ाए लोक आजिकल पिला को आप उठे देकी पचार देवे, अरे श्रीमद् भागवत आ भागवत गीता
ତା ଭିତରେ ଫରକ କ'ଣ କହିପାରିବେ ନାହିଁ। ଏଇ ଯେଉଁ ଓଡ଼ିଆ ଭାଗବତ କଥା ଆମେ କହୁଛେ, ଓଡ଼ିଆ ଭାଗବତ ଓ ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତ ଗୀତାରେ କ'ଣ ଫରକ ଅଛି ସେଇଟା ପିଲା କହିପାରିବେ ନାହିଁ। ତାଙ୍କ ପାଖରେ ତ ଆମେ କହିବା ତାଙ୍କ ପାଖରେ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ନାହିଁ, କାହିଁକିନା ଶ୍ରେଷ୍ଠ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ତ ଗୀତା ନା, ତାଙ୍କ ପାଖରେ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ନାହିଁ। ଜ୍ଞାନ ଅଛି, ମୁଁ ପଢ଼ିଦେବି, ପଢ଼ିଦେଲା ପରେ ଗୀତା ପଢ଼ିଦେଲି ଥରେ ଦୁଇଥର ତିନିଥର ପଢ଼ିଦେଲି, ତା ମାନେ କ'ଣ ମୁଁ ଗୀତଜ୍ଞ ହେଇଗଲି କି? ମୋ ପାଖରେ ଗୀତାର ସବୁ ଜ୍ଞାନ ସବୁ ଗୁଣ ଆସିଗଲା କି? ମୋ ପାଖରେ ବି ସେ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ନାହିଁ। ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ଗୋଟେ ଏନଲାଇଟମେଣ୍ଟ, ଗୋଟେ ପରିସ୍ଥିତିରେ ଗୋଟେ ସ୍ଥାନରେ ଆପଣ ନିଜର ଜପ ତପ ତପସ୍ୟା ଏସବୁ ବଳରେ ଆପଣ ଗୋଟେ ସ୍ଥାନରେ ପହଞ୍ଚିଲା ପରେ ଯେଉଁ ଜ୍ଞାନ ହେତୁ ହେବ ସେଇଟାକୁ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ କୁହାଯାଇପାରେ। ବୌଦ୍ଧି ଟ୍ରି ତଳେ ବସିକି ବୁଦ୍ଧଙ୍କୁ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ପ୍ରାପ୍ତ ହେଲା। ବୁଦ୍ଧ ଦିବ୍ୟ ଇଏରେ ଔରସରେ ଜନ୍ମ ହେଇଥିଲେ ବି ତାଙ୍କ ପାଖରେ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ପାଇନଥିଲା, ତାଙ୍କୁ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ପ୍ରାପ୍ତ ହେଲା, ତା ପାଇଁ ସେ ପରିଶ୍ରମ କଲେ। ତେଣୁ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନଟା ଉପାର୍ଜନ କରିବା। ଅଧିକ ଆଲୋଚନାକୁ ଆସିବା, କାରଣ ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ସନ୍ଦେହ এই କଥାବସ୍ତୁ ଭିତରେ ରହିଛି। ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନର କଥା ଆମର ଡାକ୍ତରଜୀ କହିଲେ, ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ କ'ଣ ପ୍ରକୃତରେ ସେୟା ଧ୍ୟାନରେ ବସିବା ବା ପୁରାଣ ଶାସ୍ତ୍ର ପଢ଼ିକି ଯେଉଁ ଜ୍ଞାନ ପାଇବା ସେଇଆକୁ ଆମେ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ କହିବା ନା ନାଇଁ? ଚନ୍ଦ୍ରକୁ ବି ଜଣେ ଯାନ ଏଠି ଥାଇ ପଠେଇ ପାରୁଛି, ସିଏ ବି ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନର ଗୋଟେ ପ୍ରତିଫଳନ ବୋଲି ଆମେ କହିବା। ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ହେଉଛି ଦେବତା ବିଷୟକ ଜ୍ଞାନ ବା ଦୈବତ୍ୱକୁ ପ୍ରାପ୍ତ ହେବାର ଜ୍ଞାନ। ନିଜକୁ ମନୁଷ୍ୟ ଠାରୁ ଦୈବତ୍ୱ ପ୍ରାପ୍ତ କରାଇବା ହେଉଛି ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ। ଅର୍ଥାତ୍ ମୁଁ ମନୁଷ୍ୟ ସାଧାରଣ ଭାବର ମନୁଷ୍ୟ, କିନ୍ତୁ ମନୁଷ୍ୟକୁ ଦେବତାରେ ରୂପାନ୍ତରିତ କରିବା ହେଉଛି ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ। ସେଇଟା ହେଉଛି ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ। ଉଚ୍ଚକୋଟୀର ମଣିଷ ତିଆରି ହେବା ହେଉଛି ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ। ଯଦି ଗଣିତରେ ଜଣେ ଏତେ ବିଶାରଦ ହେଇପାରିଲା ଯେ ଏତେ ସୂକ୍ଷ୍ମ ଦେଖାଯାଉଥିବା ଗୋଟେ ଗ୍ରହ ସେଠିକି ଜଣେ ଏଠି ଥାଇ ଯାନଟିଏ ପଠେଇ ପାରିଲା, ଆମେ ତାକୁ ଅନ୍ୟ ମନୁଷ୍ୟମାନଙ୍କ ଠାରୁ ଭିନ୍ନ କହିବାନି? ମନୁଷ୍ୟମାନଙ୍କ ଠାରୁ ଭିନ୍ନ ହୁଏ, କିନ୍ତୁ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ତାର ଉଦ୍ରେକ ହେଲା ବୋଲି ଆମେ କହିବା କି? ଏକ ହେଉଛି ଭୌତିକ ଜ୍ଞାନ, ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ, ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଜ୍ଞାନ, ଏସବୁ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ଜ୍ଞାନର ପରିସୀମା, ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ମାପକ। ତେଣୁ ମାପକ ଭିତରେ ଆମକୁ ରହିବାକୁ ପଡ଼ିବ। ତେଣୁ ଆମେ ଯଦି ଭୌତିକ ଜ୍ଞାନକୁ ନେବା, ଜାଗତିକ ଯେଉଁଟିକ ମହାଜାଗତିକ ଜ୍ଞାନ, ସେ ହେଉଛି ସଂସାର ବିଷୟକ ଜ୍ଞାନ, ସୃଷ୍ଟି ଜ୍ଞାନ, ଯେଉଁଟାକୁ ଦେବତାମାନେ ଏବଂ ଈଶ୍ୱର ଯେଉଁମାନେ ସତ୍ତାଧାରୀ ମାନେ ସେମାନେ ଜାଣିପାରୁଥିଲେ, ସେମାନେ କରିପାରୁଥିଲେ। କିନ୍ତୁ ମନୁଷ୍ୟ ଯଦି ବୈଜ୍ଞାନିକ ପଦ୍ଧତିରେ ସେଠିକି ଯାଇପାରୁଛି, ତାହା ଭିତରେ ସେଇ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସେଇ ଜ୍ଞାନ ଆସିଯାଇଛି ଏବଂ ସିଏ ସେଇ ଗବେଷଣା ମାଧ୍ୟମରେ ସେଇ ଲେଭୁଲକୁ ଅତି ମାନବ ସ୍ତରକୁ ସେ ଚାଲିଯାଇଛି। ଏଥିରେ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦଙ୍କର ମଧ୍ୟ ଏଇ କଥାର ମଧ୍ୟ ବିଚାର କରାଯାଇପାରେ। ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ତାଙ୍କର ସାବିତ୍ରୀରେ କହିଛନ୍ତି, ବିଭିନ୍ନ ପରିପ୍ରେକ୍ଷୀରେ କହୁଛନ୍ତି, ଯେତେବେଳେ ମୃତ୍ୟୁ କଥା ସେ ଆଲୋଚନା କରୁଛନ୍ତି ଯେ ମୃତ୍ୟୁଟା ପ୍ରକୃତରେ ଆମର ମାନବମାନଙ୍କ ପାଇଁ, ଏଇ ସାଧାରଣ ଲୋକଙ୍କ ପାଇଁ ନା ଦେବତାମାନଙ୍କ ପାଇଁ ମଧ୍ୟ ଅଛି। ତେଣୁ ଏଇ ଯେଉଁ ତାରତମ୍ୟ ଅଛି, ଦେବତା ମାନେ ଆମର ଭାଗବତରେ ମଧ୍ୟ ଅଛି, ଦେବତା ହେଲେ ହିଁ ମରେ। ତେଣୁ ଯିଏ ଦେବତା ହେବ ସିଏ ମଧ୍ୟ ମୃତ୍ୟୁବରଣ କରିବ। ତେଣୁ ମନୁଷ୍ୟ ମଧ୍ୟ ମୃତ୍ୟୁବରଣ କରୁଛି, ଦେବତା ମଧ୍ୟ ମୃତ୍ୟୁବରଣ କରୁଛି। ତେଣୁ ମନୁଷ୍ୟ ଅତିମାନବ ସ୍ତରକୁ କ୍ରସ୍ କଲେ ପରିବର୍ତ୍ତନ ତାର ହେବ ଏବଂ ରୂପାନ୍ତରଣ ହେବ। ରୂପାନ୍ତରଣ ହେବାଟା ହେଉଛି ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନର ଅଧୀନର ଆସୁଛି। ତେଣୁ ମନୁଷ୍ୟ ସାଧାରଣ ଭାବରେ ମନୁଷ୍ୟତ୍ୱ ତା ପାଖରେ ଅଛି। ଆହାର ନିଦ୍ରା ଭୟ ମୈଥୁନମ ଚ ସାମାନ୍ୟ ମେତତ୍ ପଶୁଭିର୍ନରାଣାମ୍ ଧର୍ମ ତେଷାମ୍ ଅଧିକ ବିଶେଷ ଧର୍ମେଣ ହୀନା ପଶୁ ବି ସମାନ। ତେଣୁ ମନୁଷ୍ୟ ସାଧାରଣ ଭାବରେ ପଶୁ ବୋଲି ଆମେ କହୁଛନ୍ତି, ତାର ପଶୁ ପ୍ରବୃତ୍ତି ରହିଛି। ବର୍ତ୍ତମାନ ପଶୁ ଯାହା କରୁଛି ସିଏ କହୁଛି ଆହାର ନିଦ୍ରା ଭୟ ମୈଥୁନ, ଏଇ ଚାରିଟି ଜିନିଷ ସମାନ ଭାବରେ ଅଛି। କିନ୍ତୁ ଧର୍ମ ହେଉଛି ଗୋଟିଏ ବିଷୟ ଯେଉଁଟାକି ସିଏ ତାକୁ ମନୁଷ୍ୟ ଠାରୁ ଭିନ୍ନ କରୁଛି। ପଶୁ ଅଲଗା, ସିଏ ତାର ଧର୍ମ ତା ପାଖରେ ନାହିଁ। ସିଏ ଦେଖିଲା ମାନେ ତାର ଦ୍ରବ୍ୟକୁ ସିଏ ଖାଇବ। ସିଏ ମଣିଷ ଜାଣିନି, କୁକୁଡ଼ା ଜାଣିନି, ଛେଳି ଜାଣିନି, ଗାଈ ଜାଣିନି, କିଛି ଜାଣିନି। ଆମେ ଗୋମାତା ବୋଲି କହୁଛେ, ଆମେ ଗୋମାତାକୁ ଖାଇପାରିବାନି, କିନ୍ତୁ ବାଘଟା ସେଠି ଗୋମାତା ବୋଲି ସେ ଜାଣିପାରୁନି। ତାର ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ନାହିଁ ବା ସେଇ ଜ୍ଞାନ ନାହିଁ। ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ, ତତ୍ତ୍ୱ ଜ୍ଞାନ ଏକ ପରିମାପକ, ଏକ ଆପଣଙ୍କ କଥାରୁ ଗୋଟେ ଭାବ ଆସିଲା, ଯଦି ମନୁଷ୍ୟ ତା ନିଜ ସ୍ତରରୁ ଏଭଳି କାର୍ଯ୍ୟ କରିବ ଯେ ଦେବତ୍ୱ ପ୍ରାପ୍ତି ହେଇପାରିବ। ଆମେ ଦେବତାଙ୍କ ବିଷୟରେ ତ ଏଇଆ ଭାବେ, ଯିଏ ଅଚିନ୍ତ୍ୟ ଚିନ୍ତା କରିପାରିବ, ଯିଏ ଅଗମ୍ୟ ଗମନ କରିପାରିବ, ମାନେ ଯିଏ ଅଦ୍ଭୁତ ସାଧନ ସବୁ କରିପାରିବ, ତାର ଅଦ୍ଭୁତ କ୍ଷମତା ଥିବ, ସେଇ ତ ଦେବତା। ଆଉ କ'ଣ? ତାହେଲେ ମନୁଷ୍ୟ ଯେତେବେଳେ ଅଦ୍ଭୁତ କାର୍ଯ୍ୟ କରିପାରୁଛି, ଯଥା ଆକାଶରେ ଉଡ଼ିବା ପାଇଁ ଗୋଟେ ଯାନ ତିଆରି କରିଦେଇ ପାରିଲା, ଯେମିତି କହିଲି ମହାକାଶକୁ ପଠେଇ ପାରିଲା, ନିଜେ ଯାଇପାରିଲା ବା ଯାନ ପଠେଇ ପାରିଲା, ଅଣୁ ପରମାଣୁକୁ ସେ ବିଭାଜିତ କରି ସେଥିରୁ ନାନା ପ୍ରକାରର ଶକ୍ତି ସେ ଆହରଣ କରିପାରିଲା, ତାହେଲେ ମନୁଷ୍ୟ କ'ଣ ଦେବତ୍ୱ ଆହରଣ କଲାନି? ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ସେ ନୁହେଁ? ମନୁଷ୍ୟ ଦେବତ୍ୱ ଯେଉଁଟା ଆପଣ କହିବେ, ଗୋଟେ ଲୋକର କିଡନୀ ଖରାପ ହେଇଯାଇଛି, କିଡନୀକୁ ଆମେ ଟ୍ରାନ୍ସପ୍ଲାଣ୍ଟ କରିଦେବା। ଆଜିକାଲିକ ବିଜ୍ଞାନରେ କିଡନୀ ବଦଳେଇ ଦେଇ ହେବ, ହାର୍ଟ ବଦଳେଇ ହେବ, ଲିଭର ବଦଳେଇ ହେବ, କିନ୍ତୁ ସେଟା ଆପଣ ଥରେ କରିପାରିବେ, ଦ୍ୱିତୀୟ ଥର ଆପଣ କରିପାରିବେ ନାହିଁ। ଦ୍ୱିତୀୟ ଥର କିଏ କରିପାରିବ? ଉପରବାଲା ଯିଏ ଦେଇଛି ସେ କରିପାରିବ। ଆପଣ ଗୋଟେ ଡାକ୍ତର ହିସାବରେ ଗୋଟେ ଲୋକକୁ
मृत्यु मुखरू ताकू बंचाई दे पारिबे किंतु गोटे मरी जाइछि ताकू आपण जीवित करि परिबे कि से ज्ञान आम पाखरे नाही। जेते बेले गोटे डाक्तर पाखरे से भलिया जदि ज्ञान आसे सेटा को साधारण रे कुहा जिवो गोटे प्रकार जादू। मु आजिकालिका कथा को पूर्व काल रे सेही भलिया व्यक्ति माने जो माने स्पर्श मात्र के जीवन हो जाउथला जो माने जीवन देई पारुथिले सेमानंकु दिव्यात्मा कहा जाउथला दिव्यज्ञ कहा जाउथला। आपन को संजीवनी मंत्र जोटा मृत्युरु बाहर करिया पे जो मंत्र से मंत्र शुक्राचार्य चाहिथिले बहुत सरलतार सहित से मंत्र पाई पारि थांते किंतु शिवं को कठोर तपस्या बहु बाधा विघ्न सहित लड़िकी तांकु से ज्ञानटी मिलिला। से ज्ञान पाइला परे शुक्राचार्यंकर असुर कूल रे मर्यादा बेसी बढ़िला। तांकर मर्यादा बृहस्पतिंक समकक्ष से हेले असुरंकर गुरु बोली तांकु कहीं पचार नथिले। ए दिव्य ज्ञान तांकु आसिला केतेबेले से शुक्राचार्य गोटे आचार्य दिव्य आचार्य जेमती बृहस्पति ग्रह सेमती शुक्रंक ग्रह अच्छी से श्रेष्ठ केतेबेले हेले जेतेबेले से जप तप द्वारा दिव्य ज्ञान प्राप्त कले। दिव्य ज्ञानटा आपणक भितर एमती नथिबो आपणकु ताकू अनुभव करियाकू पड़िबो एवं से अनुभूति रु आपंकर जो ज्ञानटा जात हबो सेटा दिव्य ज्ञान हेई पारे किंतु कोनोसी व्यक्ति कहि देई पारिबो नाही कि मु देवता हेई गली। जो व्यक्ति आजिका दिन रे मु कहिबाकू चाहिबी जो व्यक्ति माने एही सब क्लेम करचंदी कि दिव्य ज्ञान प्राप्त आमे करि सारचु तांको मध्यरु बहुत व्यक्ति आज जेल रे अछंती। ये जो मनुष्य देहे दिव्य ज्ञान यार कौन अर्थ कौन देह आओ आत्मा परमात्मार जो विज्ञान अच्छी से दिव्य ज्ञान आमर जो सिक्रेट जोटा आमर रही तार प्रकृत सिद्धर चाबी से रही आत्मज्ञान हूँ दिव्य ज्ञान। उपनिषद बाणी जदि आम देखा उपनिषद जो सृष्टि क्रम आसूँ उपनिषद कहुच्छी ईश्वर एक थिले सी गोटे थिबारु सी ब्रह्म थिले तांको ब्रह्म बोली कहुच्छी परमात्मा बोली कहुच्छी सी परमात्मा चाहिए जे मु एकोहम बहुश्याम मु एक रु अनेक हेबी कारण एक थिले संसारटा तांको भल लागिला नहीं सी चिंता कले जे मु एक रु अनेक हेबी। उपनिषद बाणी से कहूँ एकोहम बहुश्याम मु एक अच्छी मु एक रु अनेक हेबी पुणी सी कहले केमिति मु हेबी तेणु मन को मन तो हो पार ना तेणु सी दीटा कथा सीटी सांगे सांगे उपनिषद से वेदवाणी कहुच्छी जे एकोहम बहुश्याम सो ऐच्छत सो अकामयत सी इच्छा कले इच्छा तापर कामना सृष्टि कले इच्छा और कामना दीटा जाक सामान जिनिस नुहे तेणु से ऐच्छत से इच्छा कले इच्छार पुणी कामना सृष्टि कले सो अकामयत कामनारू ही सृष्टि आरंभ है तेणु आम पाखे जो कामना उद्रेक होता है आम सृष्टि कर इच्छा जागृत होता है तेणु भगवान परम ब्रह्म परमात्मा सी एक थिले एक अनेक हेले एवं से अनेक होगा पछरे अच्छी जे मु जेहेतु गोटे अग्निस्फुलिंग परमात्मा जो भाई भाव में तैयारी होते जदि गोटे अग्निस्फुलिंग भाव से ईश्वर को ईश्वर ठार आम तैयारी हेले मनुष्य को से क्रमशः सी विकसित कले जमी गोटे बहुत बड़ अग्नि पिंडुलाटू अग्निस्फुलिंगटी अलग हो जाए सी आउ जो गोटे अग्नि ज्वाला सृष्टि कर दे पारे से भाई समान हो गले कारण आत्मा परमात्मा यही भाव में केवल बंधन होची हमर शरीर ये हूँ आध्यात्मिक दर्शन आध्यात्मिक जीवन ये हूँ आमर इतिवृत्त ये ही मनुष्य बंधा होगी अच्छी कारण माया जगत देह बंधा होगी अच्छी आत्मा ता भीतर अच्छी आत्मा को जो मनुष्य चिन्हब से प्रकृत दिव्य ज्ञान मनुष्य देहर आत्मा रही देह को छाड़ी आत्मा जापर ना परमात्मा रही आम चारि पाखे परमात्मा सबुठी परमात्मा अच्छा किंतु मनुष्य जानीपारुनी जे प्रकृत में मो परमात्मा एक अंश मो पाखे से परमात्मा दिव्यत्व अच्छी एवं से हूँ दिव्यत्व से न्याय ताले जदि विचार करवा अन्य जेते प्राणी मनुष्य इतर कहा ठारे आउ भगवान प्रवेश करी नाहंती बा आत्मा आउ प्रवेश करी गोटे कथा जोड़ी देबी गोटे होची कि आपण जोड़ा मनीष पाखे जेतले दिव्य ज्ञान आसीगला ताकू आमे दिव्य बोली कहि परिवा कि नाही। देखंतु देवता एवं मनीषक भितरे प्रथम फरक है देवता निज ज्ञानर अहंकार करि नाहंती राम निज ज्ञानर केबे अहंकार करि नाहंती कृष्ण निज ज्ञानर केबे अहंकार करि नाहंती किंतु पंडुक बोली गोटे लोक थिला सी निजकू सेकेंड द्वितीय कृष्ण बोली कहीकि बुलुतला ताकू कौनटा टिके ज्ञान मिली जाइथिला बोली से निजकू चारिआडे दिव्य ज्ञान मु भगवान बोली कहीकि बुलुतला मनीष भितर टिके ज्ञान आसीगले से अहंकारी हो जाए आ से अहंकार हो गला फल सी आउ तार दिव्यत्व पाई पारे नाही। रावण श्रेष्ठ पंडित किंतु से पांडित्य पाई ता पाखरे जेतेबेले अहंकार हो गला तार वंश नाश हो गला
এইটা হচ্ছে মଣିষ এবং দেবতা ভিতরে ফরক। ইন্দ্র আজি পর্যন্ত নিন্দিত, কারণ সে দেবতা হেই মধ্য ସବୁବେଳେ ନିକୁଚ୍ଛ କାମ କରିବା ପାଇଁ ରହିଲେ, ନିଜର ଆସନକୁ ସୁରକ୍ଷିତ କରିବାକୁ ରହିଲେ। ଯେଉଁ ଜ୍ଞାନଟି ତାଙ୍କ ପାଖରେ ସ୍ୱତଃ ଦେବତା ଭାବରେ ଥିଲା ତାକୁ ସେ ଚିହ୍ନି ପାରିଲେ ନାହିଁ। ତେଣୁ ଆପଣ ଦେବତା ଇନ୍ଦ୍ରଙ୍କୁ ଗୋଟେ ଅନରେବୁଲ ଦେବତା ବୋଲି କହିବେ ନାହିଁ, ତ୍ରିଦେବଙ୍କ ଶ୍ରେଣୀର ଇନ୍ଦ୍ର ନୁହନ୍ତି। ସେହି କ୍ରମରେ କହିବାକୁ ଗଲେ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ଥିବା କେବଳ ଆପଣଙ୍କୁ ବଡ଼ କରିବନି, ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ସହିତ ଦିବ୍ୟ ଚରିତ୍ର, ଯେଉଁଥିରେ କି ସବୁଠୁ ଦିବ୍ୟ ଭାବନା ବି ଦିବ୍ୟ ଥିବା ଭାବନା। ଆମେ ଟିକେ ପ୍ରସଙ୍ଗକୁ ପୁଣି ଆସିବା। ମନୁଷ୍ୟ ଦେହେ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ, ଆପଣ କହିଲେ ଯେ ଆତ୍ମଜ୍ଞାନ ମନୁଷ୍ୟ ପାଖରେ ଅଛି, ସେ ତାକୁ ରିଏଲାଇଜ୍ କରିବାକୁ ପଡ଼ିବ, ତାକୁ ଜାଣିବାକୁ ପଡ଼ିବ। ଜାଣିଲେ ସେଥିରେ ତାର ନିଜର କଲ୍ୟାଣ ହେବ। କିନ୍ତୁ ତଳଧାଡ଼ିରେ ଲେଖା ହେଇଛି ଦେଖି ସନ୍ତୋଷ ଭଗବାନ। ଭଗବାନ କ'ଣ ଦେଖି ସନ୍ତୁଷ୍ଟ ହେଉଛନ୍ତି? ଖାଲି ଏ ଦୁଇଟା ଆଖି, ଗୋଟେ ମୁଣ୍ଡ, ଯାହାକୁ ଆମେ ଫିଜିକାଲି ଗୋଟେ ମଣିଷ ବୋଲି କହିବା। କାରଣ ଗୋଟେ ଗାଈଟେ, ଗୋଟେ ବାଘୁଟେ, ଗୋଟେ ମଣିଷଟେ ଛିଡ଼ା କରି ଯାହାକୁ ପଚାରିଲେ, ସେ ପିଲାଟିଏ ଯିଏ ପାଠଶାଠ ପଢ଼ିଲାଣି, ସିଏ ଅଲଗା ଅଲଗା କରିଦେବ ଯେ ଏଇଟା ଗୋଟେ ବାଘ, ଏଇଟା ଗୋଟେ ମଣିଷ। ତ ସେଇ ଦୃଷ୍ଟିରୁ ଜଣେ ମଣିଷ, ଆଉ ଭଗବାନ ତାକୁ ଦେଖି ଖୁସି ହେଉଛନ୍ତି? ନା ନାଇଁ, ମନୁଷ୍ୟ ଠାରେ ଆରୋପିତ ହେଇଛି କିଛି ଗୋଟେ ଜ୍ଞାନ, ଯାହାକୁ ଆମେ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ କହୁଛେ, ତାକୁ ଦେଖି ଭଗବାନ ଖୁସି ହେଉଛନ୍ତି। କେଉଁ କଥା ଏଇଟା? କଥାଟା ହେଉଛି ସେ ଦେଖି ସନ୍ତୋଷ ଭଗବାନ ଯେଉଁ ସନ୍ତୋଷ ବୋଲି କହୁଛନ୍ତି, ସନ୍ତୋଷ କେତେବେଳେ ଆସିବ? ଯେତେବେଳେ ଆମେ ଗୋଟେ ସାଧାରଣ ଉଦାହରଣ ନେବା, ଗୁରୁ ତାର ଶିଷ୍ୟକୁ ତିଆରି କରୁଛି, ସେ ଗୁରୁ ଯେତେବେଳେ ପାଠ ପଢ଼ଉଛି, ଶିଷ୍ୟ ଯେତେବେଳେ ପାସ୍ ହେଉଛି, ସେତେବେଳେ ଗୁରୁଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ସେ ଲାଭ କରୁଛି ଏବଂ ଗୁରୁ ସନ୍ତୋଷ ବ୍ୟକ୍ତ କରୁଛନ୍ତି ଯେ ମୋ ପିଲାଟା ମଣିଷ ହେଇଗଲା, ପାଠ ପଢ଼ିକି ଭଲ ମଣିଷ ହେଇଗଲା ବୋଲି। ସେଠି ଭଲ ମଣିଷ ହେବାଟା ଗୁରୁଙ୍କର ଲକ୍ଷ୍ୟ। ଗୋଟେ ଛାତ୍ରକୁ ସେ ତିଆରି କରୁଛନ୍ତି ଏଇଥିପାଇଁ ଯେ ସେ ଗୋଟେ ଭଲ ମଣିଷ ହେଇକି ବାହାରିବ, ସିଏ ଗୋଟେ ଡାକୁ, ଗୋଟେ ମାନେ ଚୋର ଖଣ୍ଟ ଏମିତି ହେଇକି ନ ବାହାରୁ। ତ ସେଇଠି ତାଙ୍କର ସନ୍ତୋଷ ହେବ ଯେତେବେଳେ ସେ ଦେଖିବ ସେ ପିଲାଟା ଭଲ ମଣିଷ ହେଲା। ଭଲ ମଣିଷର ଅର୍ଥ କ'ଣ? ସେ ସମାଜର ମଙ୍ଗଳ କରିବ, ପରିବାରର ମଙ୍ଗଳ କରିବ, ସଂସାରର ମଙ୍ଗଳ କରିବ ଏବଂ ସମସ୍ତଙ୍କର ହିତ ଚାହିଁବ। ଆମେ ଯଦି ସମସ୍ତଙ୍କର ହିତ ସାଧନ କହୁଛନ୍ତି କରିବା, ଭଗବାନ ଠିକ୍ ସେମିତି ମନୁଷ୍ୟ ପ୍ରତି ଦୃଷ୍ଟି କରିଛନ୍ତି, ବା ଯେଉଁ ମନୁଷ୍ୟ ତାଙ୍କ ଆଡ଼କୁ ଚାହିଁଲା, ଯିଏ ଦିବ୍ୟତ୍ୱ ପ୍ରାପ୍ତି ବା ଈଶ୍ୱର ତତ୍ତ୍ୱ, ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଜ୍ଞାନ, ଆତ୍ମତତ୍ତ୍ୱ ପାଇବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟିତ ହେଲା ଏବଂ ପାଇଲା, ତାରି ପ୍ରତି ଭଗବାନ ସବୁବେଳେ ଆନନ୍ଦିତ ହେଲେ, ତାକୁ ଦେଖି ଖୁସି ହେଲେ। ନାଇଁ, ସେଇଟା ତ ଗୋଟେ ବିଷୟ, କିନ୍ତୁ ସିଏ ଚାହିଁଛନ୍ତି ଯେ ସମସ୍ତଙ୍କର ମଙ୍ଗଳ ହଉ। ସର୍ବେ ଭବନ୍ତୁ ସୁଖିନଃ, ସର୍ବେ ସନ୍ତୁ ନିରାମୟା, ସର୍ବେ ଭଦ୍ରାଣୀ ପଶ୍ୟନ୍ତୁ, ମା କଶ୍ଚିତ୍ ଦୁଃଖ ଭାଗ ଭବେତ୍। କାହାରି ଦୁଃଖ ଆମେ କରେଇବା ପାଇଁ, କାହାର ଦୁଃଖ ପାଇଁ ଆମେ କାରଣ ନ ହଉ, ଇଏ ହେଉଛି ପ୍ରକୃତରେ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ। ଭଗବାନ ସେତିକିବେଳେ ସନ୍ତୁଷ୍ଟ ହେବେ। କାହିଁକି ନା ଆମେ ଯଦି ମହାଭାରତ ଦେଖିବା, ଦୃଷ୍ଟିକୋଣ ଦେଖିବା, ଯୁଦ୍ଧ ଯାହା ହୋଇଥିଲା, ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଯାହା ଯାହା କଲେ ଏବଂ ସେମାନେ କୌରବମାନେ କାହିଁକି ବିନାଶ ହେଲେ? କାରଣ ଧୃତରାଷ୍ଟ୍ରଙ୍କଠୁ ଆରମ୍ଭ କରି, ଗାନ୍ଧାରୀଙ୍କଠୁ ଆରମ୍ଭ କରି ସମସ୍ତ କୌରବ ବଂଶର ଯେଉଁମାନେ ସେମାନେ ଥିଲେ, ସମସ୍ତଙ୍କ ଦେହରେ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ନଥିଲା। ଏବଂ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ଯଦି ଥାନ୍ତା, ତାହେଲେ ଭଗବାନ ଦିବ୍ୟ ଦୃଷ୍ଟି ଦେଇନଥାନ୍ତେ ଅର୍ଜୁନକୁ। ଯୁଦ୍ଧ କ୍ଷେତ୍ରରେ ଅର୍ଜୁନକୁ ଦିବ୍ୟ ଦୃଷ୍ଟି ଦେଲେ। ସେ ଦିବ୍ୟ ଦୃଷ୍ଟି ଦେବା ଫଳରେ ସେ ପ୍ରକୃତରେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଲେ। ଅର୍ଜୁନ ନହେଲେ ତାଙ୍କୁ ତ ସଖା ବୋଲି ଭାବିଥିଲେ। ତାମାନେ ଏମିତି ବି ଗୋଟେ ଅଛି ସ୍ତର, ଆମ ଭିତରେ ଯେଉଁ ଜ୍ଞାନ ଅଛି, ବିଭିନ୍ନ କଥା, ମାନେ କେବଳ ସାହିତ୍ୟ, ବିଜ୍ଞାନ, ଭୂଗୋଳ, ଇତିହାସ, ଗଣିତ, ୟା ବ୍ୟତିରେକ ବି ଆମ ଭିତରେ ଆଉ କିଛି ଗୋଟିଏ ଜ୍ଞାନ ଅଛି ଏବଂ ସେ ଜ୍ଞାନ ସହିତ ଗୋଟେ ଭଗବତ ଦୃଷ୍ଟି ବା ଜ୍ଞାନ ମଧ୍ୟ ଆମର ଦରକାର। ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ। ଆଉ ଗୋଟେ କଥା, ମଣିଷ ଦେହରେ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ଆସିବ ବୋଲି କିଛି ମାନେ ନାହିଁ। ଏଇ ଭାଗବତରେ ଗଜେନ୍ଦ୍ର ମୁଖ୍ୟ ସ୍ତୁତି ବେଳକୁ ଏଇ ଧାଡ଼ିଟେ ଲେଖା ହେଇଛି କି ପୂର୍ବ ଜ୍ଞାନ ବଳରେ ଗଜ ଦେହରେ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ଉଦ୍ରେକ ହେଲା, ଯାହା ଫଳରେ କି ଯେତେବେଳେ ବିଷ୍ଣୁ ଆସୁଛନ୍ତି, ସେ ପୋଖରୀରୁ ପଦ୍ମ ଟିକେ କାଢ଼ିକି ଧରିଦେଲା ବିଷ୍ଣୁଙ୍କ ପାଖକୁ। ବିଷ୍ଣୁ ସେଇ ପଦ୍ମଟିକୁ ଗ୍ରହଣ କରିକି ତାକୁ ମୁଖ୍ୟ କଲେ। ଏଇଟା ବିସ୍ତୃତ ଭାବରେ ଆମର ଏଇ ଭାଗବତରେ ଗଜେନ୍ଦ୍ର ମୁଖ୍ୟ ବେଳେ ଲେଖା ହେଇଛି। ତେଣୁ ଏଠି ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ କାହା ଦେହରେ ହେଲା, ଜାତ ହେଲା? ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ଗୋଟେ ଗଜ ଦେହରେ ଜାତ ହେଲା। ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ, ମୋର କହିବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହେଉଛି କେବଳ ମଣିଷ ଭିତରେ ଜାତ ହେବ ବୋଲି ନାହିଁ। ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ଏକ ସୂକ୍ଷ୍ମ ଜ୍ଞାନ, ଯେଉଁଟା କି ଆପଣଙ୍କୁ ନିଜର ସାଧନା ବଳରେ ଆପଣଙ୍କ ଭିତରେ ଆସିବ। ଯେଉଁ ସାହିତ୍ୟ, ସଂସ୍କୃତି, ଏଇସବୁ ଜ୍ଞାନ କଥା ଯେଉଁ କହିଲେ, ସାହିତ୍ୟ, ସଂସ୍କୃତି, ଜ୍ଞାନ ଯାଇ ୟୁ ୱିଲ୍ ରିଚ୍ ୱାନ୍ ଲେବୁଲ୍। ଆଲବର୍ଟ ଆଇନଷ୍ଟାଇନକୁ ଏକ୍ସଟ୍ରା ଜିନିୟସ୍ ବୋଲି କୁହାଗଲା। ତାଙ୍କର ମସ୍ତିଷ୍କ ସବୁଠୁ ବେଶୀ ଖର୍ଚ୍ଚ ହେଇଛି ବୋଲି ତାଙ୍କୁ ଏକ୍ସଟ୍ରା ଜିନିୟସ୍ କୁହାଗଲା। ତାଙ୍କୁ କେବେ ଭଗବାନ କୁହାଗଲା ନାହିଁ। ଭଗବାନ କେବଳ ବୁଦ୍ଧଙ୍କୁ କୁହାଯାଇଛି। ବୁଦ୍ଧଙ୍କୁ ଭଗବାନ କୁହାଯାଇଛି, ଆଲବର୍ଟ ଆଇନଷ୍ଟାଇନକୁ ଏକ୍ସଟ୍ରା ଜିନିୟସ୍ କୁହାଯାଇଛି। କାରଣ ଏକାଡେମିକାଲ, ମାନେ ଯେଉଁଟା ଚଳନୀୟ ପାଠ୍ୟକ୍ରମରେ ସେ ଶ୍ରେଷ୍ଠତ୍ୱ ଲାଭ କଲେ, କିନ୍ତୁ ଜୀବନର ଚର୍ଯ୍ୟାରେ ଯିଏ ଶ୍ରେଷ୍ଠତ୍ୱ ଲାଭ କରିଛନ୍ତି ଏବଂ ଯିଏ ଗୋଟେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବିଚାରଧାରାକୁ ଆଗେଇ ନେଇଛନ୍ତି, ଗୁରୁ ନାନକ ହୁଅନ୍ତୁ, ଆପଣଙ୍କର
बुद्ध हुअन्तु जे संपूर्ण विचारधारा बदल देइचंती शंकराचार्य को दिव्य ज्ञान प्राप्त हैला परे से आदि शंकराचार्य हेले शंकर होइकि से जन्म होइतले आदि शंकराचार्य से केतेबेले हेले तांको पिला दिनु जणा नथिले ए सब ज्ञान जेतेबेले तांकर से दिव्य ज्ञान उदय हैला कि शिव अंशरु जात हेइताय कि जहा भी हेइताउ ता परे से श्लोकर निर्माण कले से श्लोकर फल मनीष माने से श्लोक पाठ करिकि पाइले एटा शंकराचार्यंकर दिव्य ज्ञान तांकर श्लोकटा पाठ करदेले आपनको दिव्य ज्ञान मिलिव नाही तेणु एई भितर मोर कहिवार ये दिव्य ज्ञान अच्छी ताकू आमे मना करि परिबा नाही किंतु एइटा मनीषर सोल प्रॉपर्टी एइटा आमे कहि परिबा नाही दिव्य ज्ञान सबु देवता विश्वासी लोक माने मनुष्य आकु ग्रहण करी जन्म होईची एमती किछि कथा नाही गोटे संभाव्य परिस्थिति अछि मनुष्य इच्छा कले तार दिव्य ज्ञान को विस्तार करी पारिबो एवं साधन बल रे ही ता हेई पारिबो ठीक अछि समय सरी आसुची संक्षिप्त रे आपण कोन मत देबे संक्षिप्त रे मैं या कहबी जे आमर स्वभाव होची आत्मा प्रकृत आत्मार जो स्वभाव रही ताहा होची प्रकृत दिव्यत्वर स्वभाव से जी कथाटा आम भल करुचे जीवन में आज पर्यंत जहाँ जहाँ कर आसीचे आम क्या कष्ट दबानी क्या आम खराब दृष्टि देखानी कहार चोरी करवानी युड़क हूँ दिव्यत्वर परिमापक यही भितर जब आम भितर न था आम चोर श्रेणी में जाते डकायत श्रेणी में जाते आमको भल लोक कहींपारे ना आम भल लोक को चिन्हुचे कौटी से दिव्यत्वर जो परिमापक अच्छी से आम भल लोक बोली कहूचे से गुटिक हूँ भगवान आशीर्वाद आमपाई और सहीटा देखिले भगवान संतोष होता ये हूँ प्रकृत भागवतर निर्यास उद्देश्य आम पाखे से विकसित करवा मो मतरे मनीष देहरे दिव्य ज्ञान स्वतः न थाए दिव्य ज्ञान आपण को प्राप्त करने को पड़े तापाई किछिटा पद्धति अच्छी से पद्धति आपणकर मंत्रपाठ जप तप न होई थाई पारे पद्धति होउची मनीष हेबार प्रकृत अर्थ जो दिन आपण बुझीजिवे मनीष को भगवान बुद्धि चिंता करिवार शक्ति एइथिपाई देइचंती कि तुमे अन्य माननकु निज सहित नेइकी चली परिवो अन्य माननकु मारिकी चलिवो नाही जेउ मनीष अन्य को हानि करिकी पशु को हानि करिकी जंतु को हानि करिकी जेउ मनीष बढ़िया को चाहूची से केबे दिव्य ज्ञानर अधिकारी हेबो नाही ता ज्ञान को दिव्य ज्ञान कुहा जाई परिवोनी ठीक अछि आपण माने अम्मान को गण रही बड़ा सुंदर विस्तृत आलोचना करिथिबारु अनुष्ठान तरफरु अनेक अनेक धन्यवाद उपसंहार किंतु मु आउ दुई धाड़ी कथा जोड़िबा को चाहिबी जो कूलरे जो वंशरे आमे जन्म नेले हुए तो आमे से संपर्क रे जन्म समय रे सचेतन नुहे आम पितामाता जो संपत्ति आम पाई रखिचंती हुए तो आमे ता विषय भी जानिने जो दिन आमे जानिले आम हुए तो तार विनियोग करवा आरंभ करवा ठीक सही परी जो माने आमे मनुष्य देह धरी जन्म नहींचे आमको विश्वास करने को पड़ो जे ईश्वर आमको यही मनुष्य कूलरे मनुष्य जन्म दे यही देह दे जन्म देइचंती एवं आम पाई सेही भली दिव्य ज्ञानर संपत्ति साइतिचंती वर्तमान आमे अनुभव करवा आरंभ करवा जहाँ को आमे आत्मज्ञान आत्म अनुभव जहाँ साधन बा जहाँ ना दे पारे किंतु सेही साधन द्वारा आमे एभली अपूर्व दिव्य ज्ञान प्राप्त हो पारिबा जो ज्ञान आमको अन्य पशु मान भिन्न करिवो आम जीवन को स्वतंत्र करिवो मनुष्य जन्मर प्रकृत आनंद आमको मिल पारिवो आमको लाभ हबो आज पई रहुची भेट हेबी आउ गोटे अध्याय रे नमस्कार जय जगन्नाथ। प्रार्थना आम आनंदर उत्स।